अउ अइसे हस, त ते 3 घंटा ल बजा, तोला 4 आना फल ताली बजाए के नइ मिले। जब तक ये दूनों हाथ शरीर ले अलग नइ होही, एला कथे ताली, एला कथे ताली। ए नेंगहा हे, ठगे ठगे। अइसे, अधर, ये दूनों हाथ अधर होना चाहिए। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, चने वही खाते हैं जिनके, अब भोभला ल देबे त मर नइ जाही। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, सत्संग में ताली वही बजाते हैं जिनके दोनों। सबो झन के हावे, हावे नहीं, नहीं हे, हावे, के ठन हे, दू ठन हे नहीं, त कहाँ हे? त अइसे मुरकेट के अइसे कर दे, अइसे बजाव ना, तग, दे ताली भैया, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। ए चलो। भजन करना है तो तन अउ मन से करना चाहिए। अब गा तन से नहीं, तन अउ मन, दूनों की इच्छा होना चाहिए, तन के तको अउ मन के तको। अब तन मन से भजबे ना, त पथरा सही नइ रहा, थोड़ा थोड़ा शरीर ह डोलही अइसे। ए तन मन हे नहीं, तहाने डोलबे, अउ मन नइ हे नहीं, त पथरा सही। त पथरा नइ बनना, तन मन। दे ताली भैया। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। नइ ते ऊपर वाला दिही गारी, नइ ते ऊपर वाला दिही गारी। ए हो। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। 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 बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। एक झन रद्दा रेंगइया राहगीर, रद्दा रेंगइया ल का कथे? राहगीर। का कथे? राहगीर। अई रद्दा रेंगइया ल वो का कथे? अई गोठियान वो राहगीर। हम सब एक राहगीर हैं, हम सब एक मुसाफिर हैं। दुनिया में सफर करत हन। जब ले जनम ले हन, गोड़ बनिस रेंगे के लई, ते दिन ले रेंगत हन, ते दिन ले रेंगत हन। रोज के रेंगत हन नी। कभू रंधनी कुरिया डहन, कभू बखरी डहन, कभू ब्यारा डहन, कभू खेत डहन, कभू कुआं डहन, कभू नहनी डहन। दिन भर रेंगत हे आदमी। काबर? मुसाफिर हे, सब मुसाफिर हे। अउ जिहां रथन ते काय? किराए खाना। बोलो शंकर भगवान की जय हो। ये न तेरा है, न मेरा है, एक चिड़िया रैन बसेरा है। जे दिन वो चल कही, तोला सब ल छोड़ के जाना पड़ी। मुसाफिर चलते जा रहे हैं, वइसने एक राहगीर रेंगत, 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 कहांचो जात रहिस होही। मोटरसाइकिल नइ रहिस ओकर, साइकिल तक नइ रहिस। पहिली अब्बड़ दिक्कत, अब्बड़ समस्या रहा, सब घर साइकिल नइ रहा। अतका पीछे रहिस पहिली, अब तो घरों घर मोटरसाइकिल हो गे। अउ नहीं तो किक मारे वाला नइ रही, नइ रही। वो टीवीएस सब नहीं तो रही, टुरुरुरुरु। घर घर बाइक, पहिली नइ रही, साइकिल नइ मिले कतको तो। ए मुसाफिर कर कुछ नहीं, ना बाइक ना साइकिल। अउ चलते जात, चलते जात हे। सननन भागे रे, ए जिनगी के गाड़ी, सननन भागे, सननन भागे, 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 जिनगी के गाड़ी, सननन भागे, सननन भागे। के गाड़ी सनन भागे। सनन भागे, के गाड़ी सनन भागे। सनन भागे, के गाड़ी सनन भागे। सनन भागे, के गाड़ी सनन भागे। बोलो राजा रामचंद्र की। एदे, एदे ल केहेंव। होगे, होगे, होगे। हाँ, भगवान के लीला देखो, मुसाफिर चलते जात रहा। अब कस के रेंगी थक लागी, कस के रेंगे में थक लागथे नहीं, थक लागथे नहीं वो। घरेच में तुमन कमात रहो तो कुकरी बरोबर थक गेन दीदी, बिहनिया के लागे हन। मैं बैठूं अब मैं कहीं चली करो बोला। थक लाग जथे। वो मुसाफिर रेंगत जात रहा, थक के चूर हो गे। त सुरताय बर रेंगत रेंगत जगह देखी, तो जंगल में जात रहा है। जंगल के रास्ता चलते चलते राहगीर थक के चूर हो गे, बइठ के सुरताय बर जगह देखी। त सुरताना हे, बढ़िया जगह बइठबे त तो आराम लागही। अच्छा थके हस त तोला उंडहू वाला पथरा म बइठ कही त। ते सुरताय ल सकबे का? बने जगह देखिस त नजर में दिख गे। का? बियाबान जंगल में बीच में का दिखिस? कुआं। का दिखिस? अई का दिखिस वो? कुआं। अउ कुआं के पार ह बरोबर रथे, बरोबर रथे नहीं? कुआं के पार में बइठ गे। अउ रेंगइया, रस्ता रेंगइया थके रहय, कुआं के पार में बइठ गे। अब वो कुआं कइसे? एक बूंद पानी नइ हे, जंगल के परेटहा कुआं। त कुआं भीतरी का हे? लकड़ी, फाटा, कचरा, काड़ी, पथरा, बोल्डर, ठीक। परेटहा। अब उही कुआं पार में बइठ के सुरताहूं कि बइठिस, त अतका थके रिहिस, अतका बइठिस ते बइठे तक नइ सकिस वो। त कइसे करिस? कुआं पार में ढलंग गे, कुआं पार में ढलंग गे, कुआं पार में कोई ढलंगही वो? वो ढलंग गे। एक कनक हाथ गोड़ ला लमा लेथों, बने लागही। अउ कुआं पार में ढलंग गे, अउ जंगल के कारोबार, फुर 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 हवा चलत हे। हाँ? ठंडी ठंडी चली री हवा, ये जी मेरा लहर लहर लहराए। ठंडी ठंडी चली री हवा, ये जीवरा लहर लहर लहरावे। ठंडी चली री हवा, जीवरा लहर लहर लहराए। ठंडी ठंडी चली री हवा, ये जीवरा लहर लहर लहरावे। अच्छा, ते थक के, अच्छा थके हस अउ ढल गे, अउ फुर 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 कहूँ हवा चल गे त थक के चूर ते ह, ढल गे ह, अउ अच्छा हवा चलही त राहगीर के पुट ले नींद, पुट ले नींद, अउ नींद परिस, अच्छा भन्ना हे नींद ह, कुआं पार में सुते। अचानक राहगीर ला सपना चालू हो गे। सपना जो कभी नहीं होता, अपना शुरू हो गे सपना। सोचे नहीं रहे तेला सपना डारबे, सपना में सब जाए जाए। हमर दुआर में हेलीकॉप्टर उतरे हे कहि दे। बस्ती नहीं हमाय नहीं उतरे ते, तुंहर दुआर में सपना में हेलीकॉप्टर हमा जाए। हाँ? राहगीर ला सपना चालू हो गे। त का सपना? सपना में वो सोचथे मैं घर में सुते हों, घर में पलंग में सुते हों। त घर में सुतथस त कई बरन होके सुतथस। सपना, सपना, सपना पलट दिस वो, पलट दिस। कुआं पार में सुते हे ते ह, कलथ दिस, कलथ दिस। कहाँ कलथी? कहाँ कलथी? कुआं में। झपई हो गे। गिरे नहीं हे। सुरता राखो, गिरे नइ हे, गिरत हे, गिरे नइ हे। झपई होइस अउ गिरत हे, अउ अद्धर होके गिरत हे, त जाग गे, अउ देखिस त कुआं भीतरी जा, चिल्लाय, "बचाओ, बचाओ!" कोन आही जंगल में, बियाबान जंगल में बचाय बर? राहगीर गिरत हे कुआं, खतरनाक हे कुआं, गहरा। गिरत, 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 गिरत सोचे, अब मैं नइ बाँचों, नइ बाँचों। त अचानक गिरत, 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 गिरत एक ठन पीपर के डंगाली निकले रहय बीच कुआं में। रुख रई तको, जेकर पानी रोकबे तेकर धरे ल नइ धरे। अउ जेकर कोनो पानी रुकोय नइ जाय, तेकर कर जाग जथे। कुआं के बीच में कते पानी रुकोत रहिस होही भला। आय, पीपर के डंगाली निकले रहय। ईंटा के बीच ले छोटे से डंगाली, वो गिरत रहय राहगीर, टप ले धर लिस। अउ वो रंग न ऊपर हे, न नीचे, बीच में पीपर डंगाली धरे झूले। खाल्हे ल देखे डर लागे, ऊपर देखे डर लागे, नइ बाँचों, बस में नइ बाँचों, बस में नइ बाँचों। रोय। त जे डाली ल धर के झूले रहय, दू ठन मुसवा निकलिस। के ठन मुसवा निकलिस? दू ठन। एक ठन सादा अउ एक ठन करिया। अउ दूनों मुसवा आइस, अउ जे डाली ल धर के झूले हे, ते डाली में रोजगार गारंटी में भिड़ गे। दूनों मुसवा झूले हे ती डंगाली ला, कतरे के, कतरे के, ये ओर में रहते देखेगा। पाछू का थोर दो कहा हो, कार कतरत हो रे। तब वो कोन हे दू मुसवा? दिन अउ रात, जे रोज हमर जीवन के डंगाली ला कतरत हे। आज उहचो कतरत हे, कतरत, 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 पूरा डाली ला कतरत। डंगाली सुद्धा जझरंग ले गिरिस सब भी। खाल्हे म रहय पथरा, मुड़ी फूट गे, गोड़ हाथ टूट गे। अउ कचरंग ले गिरिस, त गुर्री मार के सुते रहय कुआं भीतरी। कोन? ओकर नींद परे रहय, ओकरे ऊपर गिरिस। भड़क के सांप। कोन हे रे? सुते डकना मोला केचकत हे। फन उठाइस, अउ एक एक घांव चाबिस, किस्सा खतम हो गे। राहगीर, ये कहानी नहीं, हमर जीवन के सत्य घटना हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हम सब मुसाफिर हैं, चलते जा रहे हैं, एक दिन जब थक के चूर होंगे, तब बिस्तर पकड़। आखिरी में जांगर खंग जथे त खटिया म परे परे सोचत रथन त, तोरी आही बुढ़ापा, दिन जाए के बेरा, गुनत रहिबे रे बइठे चांवरा। तोरी आही बुढ़ापा, दिन जाए के, रहिबे रे बइठे चांवरा मा, गुनत रहिबे रे बइठे चांवरा मा, गुनत रहिबे रे बइठे चांवरा मा। आही बुढ़ापा, दिन जाए के बेरा, गुनत रहिबे रे चांवरा मा। गुनत रहिबे रे बइठे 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 चांवरा मा। बोलो भागवत भगवान की जय हो। तो समय रहते भगवान हमला समय देथे, अवसर देथे अपन जीवन ला संवारे के, कर्म ला संवारे के, लेकिन हमन वो अवसर ला खोथन। अइसने मौका मिलथे बीच बीच में हमर जीवन में, कन्हो कर रामायण होत, कन्हो कर भागवत होत, कन्हो कर कीर्तन होत। मुंगासी लागत दीदी, मैं नइ जाहूं। सुतई बुता तो रोज के, एक दिन तो जाग ले, एक दिन तो दू घड़ी त्याग कर ले, बइठ जा, दू घड़ी भगवान के कथा सुन ले। काबर? ये मौका रोज रोज नइ मिले। कोनो गांव में रोज रोज रामायण नइ होय, रोज रोज भागवत नइ होय। त कब मिलथे मौका? जब ये दया करे त। अउ नान्हे लइका, जेकर पुण्य उदय होय, जेकर छट्ठी उत्सव में आज हम सब सकलाए हन। आओ, भगवान के कथा का आयोजन। अरे मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। गा लो हरि के नाम को मिलकर अभी अभी। गा लो हरि के नाम को मिलकर अभी अभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। ओ मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। गा लो हरि के नाम को मिलकर अभी अभी। गा लो हरि के नाम को मिलकर अभी अभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। मिलता है जिंदगी में सत्संग कभी कभी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। बजरंग बली की जय हो। शेरा वाली माता की जय हो। आधा झन तो गए छो होत हे। दू घांव जाय कहि देबे, का बिगड़ जाही। अइसे कर। अतका सकही नहीं। सकही सब ला, लेकिन ढेरियाथन। दुनिया के काम बर अघवा रथन नहीं। अघवा रथो, दुनिया के काम बर। सुत के उठते चालू। झाड़ू रे, पोछा रे, बर्तन रे। अइसे मांजत रथस। पानी रे, कांजी रे, रंधई कुटई, खवई पियई, बीच में भुलाए रबे का। आज मौका दे हे भगवान, जय घोष कर ले। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। हरि अनंत हरि कथा अनंता, और कहहि सुनहि बहु विधि सब संता। आज माता रानी के जनम कथा सुनाए जात हे। काबर गुड़िया रानी आहे, बिटिया आहे, आहे ना? नोनी हे नहीं वो? माता के रूप, लक्ष्मी के रूप। हाँ? बाप के सिरा कथे, बेटी ल बाप के सिरा। हाँ? दो कुल के नाम जगाने वाली बेटी हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। बेरा परे में बेटा हा उच घर में रही, लेकिन ददा के तबियत खराब हे, झांक के नहीं देखे कई झन बेटा। लेकिन बेटी दुरुग गे हे ससुराल, फोन में सुनिस, धक ले होगे, ऊंचे रोय चालू कर दे। बाप के हृदय के पास होथे बेटी ह। बोलो राजा रामचंद्र की जय हो। त लंकापति रावण, हाँ, रामायण में बड़ा अभिमानी बताए गे हे, घमंडी, अत्याचारी, दुराचारी, कथे नहीं, अरे रावण ला वो, अउ राम ला बढ़िया कथे। हाँ, काबर? जनम लेके वहू आइस धरती में, अउ जनम लेके यहू आइस, लेकिन दूनों अपन अपन काम ल करिन। एक झन के काम हा नाम कमा दिस, अउ एक झन के काम बदनाम कमा दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण के काम के सेती रावण बदनाम हो गे, अउ राम के काम के सेती राम के नाम हो गे। एक झन भगवान हो गे, अउ एक झन शैतान हो गे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। हैं? हमरो ऊपर लागू हे। जनम दे के भेजे नहीं भगवान ह। तहूं ल भेजे हे, अउ महूं ल भेजे हे, अउ यहू ल भेजे हे, अब तोर ऊपर हे, ते कइसना काम करबे। अच्छा काम करबे त नाम होही तोर, अउ गलत काम करबे बदनाम होही तोर। त जानबूझ के काबर गलत काम करना, अच्छा काम करे के कोशिश करन, ताकि हम मर जान तभो ले हमर नाम रहय। बोलो बजरंग बली की। जे अच्छा काम करके मरे हे ना, ते अमर हो जाथे, ओकर नाम नी मरे। मरथे का? कहीं चर्चा निकलही ना, फट ले ओकर गोठ आथे। हाँ, फलाना आदमी रिहिस भइया, एक नंबर के बढ़िया, गांव बढ़िया, धरम के सुंदर प्रचार करे, रामायण में अगवा रहय, भागवत में अगवा रहय, मर गे हे तभो ले ओकर नाम ला दुनिया गाथे। अब एक आदमी अइसे, जेला जीते जी अतनी सुहाय आदमी। देखा नहीं भाई, वो घर वर में मत बइठा रे का, चोट्टा हे दोखहा। साट ले चम्मच ला धर के वो दिन लेगे पोहा खात खात। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब जेकर करम खराब हे, तेला जियत जियत नी भाय आदमी, मरे के बाद ओला अउ का, ओला थूकही। कर्म सार हे दुनिया। ये दुनिया में सार हे कर्म, अउ कर्म के पूजा होथे। कोई इंसान के पूजा नइ होय। जेकर करम अच्छा हे ना, वो करम के पूजा होथे, करम के सम्मान होथे। आ भइया बइठ कथन, त कोन ला कथन? ओकर करम अच्छा हे, तेकर से। नइ त बइठारतेन का? अनजान शहर में भी बइठ कहिने वाला मिल जथे। यदि हमर करम अच्छा हे, त दुनिया निकल जान, नइ जानत रही तिहिचो संगवारी बन जही, यार दोस्त बन जही। कर्म हा सबसे मित्रता करवाथे अउ कर्म हा दुश्मनी करवाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। राम करम प्रधान विश्व रचि राखा, राम हो सिया राम। करम प्रधान विश्व रचि राखा, राम हो सिया राम। करम प्रधान विश्व रचि राखा, राम हो सिया राम। करम प्रधान विश्व रचि राखा, राम हो सिया राम। जो जस करहि सो तस फल चाखा, राम हो सिया राम। जो जस करहि तास फल चाखा, राम हो सिया राम। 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 करम प्रधान विश्व रचि राखा, राम हो सिया राम। करम प्रधान विश्व रचि राखा, राम हो सिया राम। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कहाँ रहय? रावण कहाँ रहय? अई ओकर गांव कोन से? अई रावण के गांव कोन गांव हो? हव बेटा, तोर सही जोर से सबो झन चिल्लाही कहात। सब झन कर बानी आवाज दे करो, ताकि आनंद आ जाए। सत्संग में मिलजुल के बैठना चाहिए। हाँ? हमर रामायण वइसे वाला नइ होय। हम मंडली रामायण वाला आथे नहीं, अपनेच मन गाही, अपनेच मन बजाही, अउ सुनइया मन, हमर उसने वाला नइ होय। तहू मन गोठियाहू, तुम्हारो पारी आही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। रावण के गांव कोन गांव? लंका। अउ लंका का के बने हे? सोना के। का के? सोना के। अच्छा, एक बात बताहू दाई, तुम्हर घर हा सोना के हो जाही, त फूलबे नहीं? अई फूलबे नहीं हो? सोना के। जब तोर घर ह सोना के हो जाही ते फूल जाबे, त रावण कर के ठन घर रही अनगिनत। अब पूरा सब के सब सोना के। अउ दूसरा चीज नहीं हे, दीवाल तक सोना के, चौखट तक, अरे बताओ न वो, चौखट तक, कपाट तक, सिटकिनी तक, तारा तक, अउ कुची तक। त घमंडी होही नहीं। हैं? 2 तोला नवा झुमका लेन दे। 2 तोला नवा झुमका निमान से छट्ठी घर जाही नहीं। अइसे नहीं ढांके। छट्ठी घर गे हे, नवा झुमका पहिने। गुड्डू पापा लीस हे, गुरूर गे रहेन ओ दिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। जब 2 तोला तोला फुलो देथे, त रावण कर कतका कन हे? सोने का लंका बसाया रावण, अरे सुंदर राज चलाता। सोने का लंका बसा कर रावण, राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रभु नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रभु नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम जपने से मिट जाए रे उदासी। राम नाम जपने से मिट जाए रे उदासी। राम नाम के बल पर हनुमत लंका में हुंकार। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। ओ प्रभु नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रभु नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। बोलो राजा रामचंद्र की। सबो हाथ उठा भाई, सबो झन। जय जय श्री राम। जय जय श्री राम। कोने वो अइसे कथों त एक झन ह बीच ला बिगाड़ दिही नहीं त। तहन ओला देख के सब झन अइसे अइसे कर दिही। बोलो राधे राधे। श्याम प्रेमी राधे। हाथी घोड़ा बाल की। जय कन्हैया लाल की। अब एक ठन निवेदन करत, एती जगह हे नहीं, जगह हे नहीं, त काबर भीतरी भीतरी में खुसरत, ये जगह में भर जा। आज उंडहू रथे दीदी सीढ़िया। अचानक जब जीप लाग गे तो उलन काय के ले, बरोबर जगह में आ जाओ। एती आ जाओ, सामने में आनंद आ जाही। बोलो भागवत भगवान की। भगवान की लीला देख, सोन के लंका, रावण के फूल गे रावण। पहिली घमंडी नहीं रही, रावण भेद के ज्ञाता पंडित हे, महाराज हे, पूजा करे, पाठ करे, कथा पढ़े। रावण अलग ही महाराज कहाय। अउ जे दिन ले घमंडी होइस नी, त घमंडी, जे घमंड करही, तेला भगवान छोड़ देथे। जे घमंड करथे, तेकर संग ला भगवान हा छोड़ देथे, अउ जेला भगवान छोड़ देथे, तेकर बर्बादी चालू हो जाथे। जेकर संग भगवान हे, त ते तौरत रबे, अउ तोला छोड़ दिही, त ते बुड़ जबे। समुद्र ला बांधिन बेंदरा अउ भालू मन, सीता मैया लाने बर वो लंका गिन त समुद्र ला बांधिन, अथाह गहरा। कामे बांधिन? पथरा में। कामे? पथरा में। गिलाव का बनिस? राम हे आंख मात्रा रा, अउ मछली के राम नाम लिखात गिन, अउ पथरा छोड़त गिन, पथरा तौरत गिन। भगवान राम देखिन, अरे मोर सीता बर सबो झन कल्लई होके पार बांधत हे, अउ मैं बइठे बइठे देखत रहूं त अच्छा बात नइ हो। तोर दुख ला दूर करे बर बस्ती बर भिड़े कल्लई होथे, अउ ते आराम से पंखा कर बइठे रहिबे त अच्छा बात। भगवान राम कथे, नहीं, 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 महूं थोड़ा सहयोग करथों। त एक ठन पथरा ल धरिस भगवान राम, एक ठन पथरा ल धरिस अउ समुद्र में छोड़ना चाहिस। त भगवान सोचिस, ओमे मोरे नाव ला त लिखे हे, एला त मैं खुदे धरे हों, त अउ लिखे का जरूरत? तौरत हे ते पथरा म का लिखाय हे? राम के नाम। राम सोचिस, मोरे नाव तो, त एला त मैं धरे हों, अउ का लिखे के जरूरत? अब पथरा ल छोड़ दिस। त जेमे राम लिखाय हे ते तौर गे, अउ जेला राम छोड़ दिस ते ह बुड़ गे। साधारण बात, तोर संग राम रही, त ते भवसागर में तौरबे, अउ तोला राम छोड़ दिही, त ते दुख के सागर में बुड़ जाबे। बोलो बजरंग बली की जय हो। तौरना है तो राम को साथ, राम के साथ चलो। वो जइसे राखे, खुश रह, संतोषम परम सुखम। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, अउ जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। वो जइसे राखे तइसे रहे। आज रावण कर्मकांडी पंडित रहिस पहिली, वेद ज्ञाता, लेकिन सोन के लालच में बहक गे अउ भटक गे। सोना भटका देथे, जादा सोना हा आदमी ल भटका देथे, फूलो देथे, अहंकारी बना देथे। हाँ? कोई भी चीज होय, जादा होइस नहीं, तहन आदमी भटक जाथे। हाँ? घमंड हा अबका सोनच के नहीं होय, सुंदरता तक होथे, कला तक होथे, गुण के तक होथे। मैं अच्छा पेटी बजाता हूँ, बस्ती मोर सहिन म्यूजिक बजाए कोई नहीं जाने। वो पेटी में फूल गे। भगवान गिरा देथे। जब वो बढ़ा सकथे, त तोला सरसर ले तीर दिही। सीधा दनाक ले गिरबे, अउ चढ़े ल नहीं सकस। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देख, रावण अभिमान गे। अउ अहंकार होइस तब, रम मोह सकल व्याधिन कर मूला, राम हो सिया राम। मोह सकल व्याधिन कर मूला, राम हो सिया राम। एहि ते पुनि उपजै बहु फूला, राम हो सिया राम। एहि ते पुनि उपजै बहु फूला, राम हो सिया राम। एहि ते पुनि उपजै बहु फूला, राम हो सिया राम। एहि ते पुनि उपजै बहु फूला, राम हो सिया राम। बोलो राजा रामचंद्र की। भगवान की लीला देख, रावण के जीवन अब का बन गे? धोखा, फरेब, अत्याचार, व्यभिचार, दुराचार से पूरा भर गे रावण। आज दुनिया में भी जगह जगह धोखा हे, जगह जगह ठग जा हवे नहीं। हमर दुनिया में 4 आना बने पाबे, 12 आना पूरा लबरा, ठगरा। बोलो दुर्गा मैया की जय हो। दू झन छोकरा पीला रहा, दू झन छोकरा पीला, एक के नाव रामू अउ दूसरा के नाव श्यामू। एक के नाव रामू अउ दूसरा के नाव, अउ बाजार चल दी, अउ पैसा वैसा, त बाजार जाबे त बिन पैसा के बाजार जाबे। दुनों के दुनों बिन पैसा के बाजार, पेटेन दोस्त हे, रामू अउ श्यामू। अउ बाजार गिन, अउ जइसे एंट्री मारिन, जलेबी वाला के दुकान पहिली लगे रहा। खड़े होके धुरिहा ले देखिस जलेबी ला, कोन ह? रामू। ताते तात निकलत रहा जलेबी। त ओकर संगवारी श्यामू कोच के, "पैसा नइ हे भइया, मत देख, चल।" त रामू कहे, "देखे म थोड़ी न पैसा लागही भइया, देखन दे ना।" त ताते तात निकलत हे जलेबी ला, बड़ बेर ले देखबे, लार चुही नी। लालच आगे रामू ला। रामू सोचिस न बिचारिस, अपन संगवारी छोड़ के जलेबी वाला कर चल दिस। "ए जलेबी वाले।" "काय भइया?" "कइसे लगाय जलेबी?" "40 रुपया किलो।" "एक पाव दे तो।" किहिस, "अउ पैसा वैसा?" "पैसा वैसा?" "अच्छा, गोठिया हो ना, नी धरे, पैसा वैसा नी धरे।" जलेबी वाला का जाने, एक पाव जलेबी दे दिस। बेंच में बइठिस अउ जलेबी खात हे, त ओकर संगवारी खड़े हे, ते सोचे गा, "ये तो पैसा नी धरे, अउ कइसे जलेबी खा?" देखत भर ले देखिस ओकर संगवारी, वहू सोचिस, "जब वो बिन पैसा खा सकथे, त मैं काबर खड़े रहूं?" जो हाल रामू का होगा, वो हाल श्यामू का। वहू आगे जलेबी वाला, "ए जलेबी वाले, कैसे दिए?" "40 रुपया किलो।" "250 ग्राम देना तो।" वहू ल दे दिस एक पाव। रामू के बगल में श्यामू बइठ के वहू चालू, त वो पहिली खात हे, ए बाद में चालू। अब रामू के जलेबी सिरा गे, अब पहिली खात तेकर वो, अब श्यामू के बांचे हे, त रामू कागज ला चिपोट के फेंक दिस, मुंह ल पोंछिस, चासनी वासनी ल, अउ रेंगिस, खाइस अउ रेंगिस। जलेबी वाला कथे, "पैसा, पैसा।" रामू वही सब कथे, "का बात करत हस? तोला 10 रुपया दे हों त तैं जलेबी दे।" जलेबी वाला कथे, "कतका बेर दे?" "अरे तोला सुरता नइ हे, तोला 10 रुपया दे हों त तैं जलेबी दे।" "तैं फालतू के दिमाग ला मत चाट, सोझ बात पैसा ल दे।" दुनों के झगरा चालू, दुनों के झगरा चालू। अब अच्छा झगरा मातिस, जलेबी वाला के दिमाग गरम हो गे। काबर जलेबी ल खा डारे हे। "तैं सोझ बात पैसा दे 10 रुपया, का बात करत हस तैं, धंधा पानी करे हस।" अच्छा गरम हो गे जलेबी वाला। ओतकी बेर श्यामू चिल्लाइस, वो दूसरा नंबर के जलेबी खात ते चिल्लाइस, "ए जलेबी वाले।" "काय बाबू?" "देख, तुंहर दुनों झन के झगरा में मैं 10 दे हों तेला मत भुलाबे का। तुंहर दुनों झन के झगरा में मैं 10 दे हों तेला मत भुलाबे।" त जलेबी वाला के दिमाग गरम रहा हे, वो कका, "तोर ह सुरता हे गा, ए नी दे हे का, अउ दे बर वहू नी दे रहा। दे बर वहू नी दे।" वो जलेबी वाला कका हे, "तोर सुरता हे, ए नी दे, तैं सोझ बात पैसा दे।" अउ दुनों के झगरा बढ़ गे। सकला गे बाजार में सियान मन, "का हो गे जलेबी वाला?" "देख ना बाबा, जलेबी खा ले, पैसा नी दे।" "कस रे, बिचारा धंधा पानी करे ला आय, चल सोझ बात पैसा दे।" रामू कथे, "बाबा हो, तुमन ला विश्वास नइ हे, श्यामू ल पूछ लो, मैं दे हूँ कि नी दे।" तब तक के ओकरो जलेबी सिरा गे, चिपोट के फेंक दिस पेपर। आइस, "सुन श्यामू।" "काय बाबा हो?" "ए रामू दे हे धुन नी दे रे, ईमानदारी से बता।" तब श्यामू किहिस, मैं झूठ नहीं बोलों बबा किहिस, मैं झूठ बिल्कुल नहीं बोलों, भगवान कसम किहिस, मैं झूठ बिल्कुल नहीं बोलों, भगवान कसम। जइसे मैं 10 दे हों ना, तइसने यहू 10। वो झूठ नहीं बोला, सही में, वो ईमानदारी से बतात रहय, जइसे मैं 10 दे हों, तइसने यहू 10। मतलब, महूं नी दे हों, न यहू नी दे। सियान मन का जाने। दूनों छोकरा ल भेज दिन, अउ जलेबी वाला ल चमका दिन। तोला धंधा पानी करना हे, दिमाग ला ठीक राख, पइसा झोंक लेथस, भुला जाथस। बताय के मतलब, ठग से भरे हे दुनिया, जगह जगह धोखा हे, जगह जगह फरेब हे। अउ तोला ठगे बर कब नी सकही आदमी? जब ते सत्संग करबे ना, त तोला कोई ठगे बर नी सके। सत्संग करबे त का होही? बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। बिनु सतसंग विवेक न होई। बिनु सतसंग विवेक न होई। राम कृपा बिनु सुलभ न सोई। राम कृपा बिनु सुलभ न बोलो शंकर भगवान की। रामायण सुने से, भागवत सुने से, कथा सुने से विवेक के वृद्धि होथे, ज्ञान के बढ़ोतरी होथे। अउ जब तोर ज्ञान के बढ़ोतरी होही, त तो कोला ठगे सकही का तोला? कोन ला ठगथे? भोकवा ह ठगाथे। गुल बुद्धि नहीं। अउ जे जानकार हे, होशियार हे, ते फट, "ए, ते कोन ला सिखोथस रे?" नी कथे। बोलचाल में नी कथे, "ते कोन ला सिखोथस? 10 घाट के पानी पिए हों रे बाबू, ते मोला चालू मत बना।" अब वो 10 घाट के पानी पिए हों कोन कथे? जे सत्संग करे रथे। बोलो भागवत भगवान की जय हो। जेला ज्ञान हे, तिही गरज हे, अउ ओला कोई धोखा दे ला नहीं सके। आज देख, रावण अभिमानी, वेद के ज्ञाता हे। अब गा एक ठन ज्ञान नहीं, वेद ज्ञाता, अलवा जलवा नहीं कहा। बोलो शंकर भगवान की जय हो। 20 भुजा 10 शीश का रावण, ज्ञानी और बलवान। आज वो रावण लंका में राज करत हे, अभिमानी बन, अत्याचारी बन, धोखाधड़ी, फरेब, झूठ, सब शामिल हो गे ओकर जिंदगी में। अजरहा हो गे रावण ह। बोलो बजरंग बली की जय हो। रावण बीमार हो गे, उही दिन ले रावण ला बीमारी चालू हो गे। सबले बड़े बीमारी का हे? तीन लोक 14 भुवन में ओकर ले बड़े बीमारी अउ दुनिया में नहीं हे। का हरे सबले बड़े बीमारी? घमंड। सबले बड़े बीमारी का हे? घमंड। मोह सकल व्याधिन कर मूला, सकल व्याधि के जड़ का हे? घमंड। अब घमंड होथे, तेकर बाद तोर मन में नाना प्रकार के गलत विचार चालू। जेकर मन निर्मल हे, ते गलत विचार नहीं जागे। जेकर मन घमंडी हे, तिही गलत सोच। काबर? ओला अपन आप ले जादा दुनिया ल वो कोई नहीं समझे। मैं सबसे बड़ा। रावण उही हो, अहंकारी, अभिमानी। सोचे लग गे रावण एक दिन, का मैं राजा बन के राज करत हों लंका में, त मोर राजा बने से मोर प्रजा खुश हे कि नहीं? राजा कैसा होना चाहिए? ओकर प्रजा सुखी होना चाहिए। सियान कैसे होना चाहिए? परिवार सुखी होना चाहिए। ते सियानी करत हस घर में, अउ तोर परिवार तना नना हो जात, त तोला सियानी करे के अधिकार नहीं। ते तारा कुची ल दूसरा ल दे, घर ला चलाय नहीं सकत। बोलो दुर्गा मैया की जय हो। सियान कते बढ़िया हे, जेकर परिवार ल वो सियान खुश राख सके। भले अपन पेट भर मस्त, पहिली परिवार के भरण पोषण करे। हाँ? ओकरे सेती लिखा हे, मुखिया मुख सो चाहिए, मुखिया मुख सो चाहिए, खान पान को एक, पालय पोसय सकल अंग, और तुलसी सहित विवेक। लखन सिया रामचंद्र की जय हो। मुखिया वही अच्छा है जो परिवार को समेट कर और सबको संतुष्ट कर सके। आज लंकापति रावण उही बात के पता लगाय बर मन में विचार करिस कि मैं लंका के राजा बन गे हों अउ राज करत हों, त मोर राजा बने से कोई दुखी तो नहीं? चल तो चेक करके देखों। त एक दिन रावण, अरे गली भ्रमण जी, गली भ्रमण जी, अरे लंकापुरी निकले, लंकापुरी निकले जी। तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे। हाँ, दीवाना तोला का होगे। हाँ, दीवाना तोला का होगे। मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। मया मा भुलाए, पगला दीवाना तोला का होगे। बोलो राजा रामचंद्र की। हर हर। भगवान की लीला देख, रावण गली भ्रमण करे निकलिस, मोर राजा बने से सब खुश हे कि नहीं? अउ चेक करिस गली गली, किंजर किंजर, त रावण के लंका में सब सुखी, सब खुश, मस्त। रावण खुश हो गे, मतलब मैं राजा बढ़िया, मैं अच्छा राजा हूँ, मोर राज के प्रजा खुश। अब गली ल भ्रमण करके घर में आइस वापस, त का देखिस? रावण के बाई, रावण के का नाम वो? मंदोदरी। रोत रहय, पूरा बस्ती हंसत हे, अब मंदोदरी हा रोवत। रावण कथे कोई मतलब नहीं होय। मोर राज में सब तो खुश, लेकिन घर वाली दुख। रावण अइसे कथे, मंदोदरी, तोला का दुख पर गे रे बाई, अतका बड़ लंकापति रावण के घर वाली। बेटा बहू गारी दे दिन का। त मंदोदरी रोते रहय, नी गोठियाय, चिट करे ना पोट, अउ रोते रहय। रावण कथे, उसने बात नी होही, तइसे लाग। तोर तबियत खराब हे वो, डॉक्टर ला बलाओं, फोन करो, चिट करे ना पोट, अउ रोते रहय। फेयर लवली सिरा गे वो, लिपस्टिक टूट गे वो, दर्पण फूट गे वो, चिट करे ना पोट, अउ रोते रहय। पूछत पूछत थक गे रावण, जवाबे नी दे, अउ रोते रहय, रोते रहय। तरमरा गे रावण। मोर देखे दुनिया थर्राथे रे भाई। अब मोर घर के सुवारी, तोला 15 घांव हो गे, जोजियात पूछा, तोर मुंह में जबान नहीं हे? तभो ले नी बताय, चिट करे ना पोट, अउ रोते रहय। तरमरा गे वो रावण। गुस्सा लागही नहीं। 15 घांव काकरो सन गोठियाबे, अउ कोई जवाब नी दिही, त गुस्सा लागथे नहीं, लागथे नहीं। 15 घांव हो गे बहिनी निमान से, एकर मुंह में जबान नहीं होही, गोठियाय तक नहीं मोर। तोला खुदे गुस्सा लाग। रावण भड़क गे, मैं लंकापति दशानन, सारी दुनिया मुझसे डरती है, धरती कांपती है। रावण रेंगे ता, ये बइठे हन ते धरती हे, डगमग डगमग हो, अतका बलवान रावण। ओकरे सेती तुलसीदास जी महाराज लिखिन, राम चलत दसानन डोलत अवनी, चलत दसानन डोलत अवनी, चलत दसानन डोलत अवनी, चलत दसानन डोलत अवनी, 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 चलत दसानन डोलत अवनी, चलत दसानन चलत दसानन डोलत अवनी, चलत दसानन डोलत अवनी। बोलो दुर्गा मैया की जय हो। जय हो कहत रहिबे ना, मैं बार बार काबर प्रेशर देत हूँ पता हे? जय हो कहा, अइसे करो कि के, अइसे करत रहिबे, जय करत रहिबे ना, त ते जादा देर ले टिके रहिबे, जादा देर ले टिकबे कर। अइसे, अइसे, अइसे कही, वो जादा देर ले नहीं टिके। ईमान से 1 घंटा के बाद ते देख लेबे उसने मन, ओकर आँखी छोटे बड़े होय चालू हो जाही। अउ बीच में काकरो पीठ हो धल खोजही हो, तहान अइसे करही हो। अउ चार पांच झन ओकर संगवारी होगे नी, तहन झन पूछ, चौंर छींचथे ओमन। एक पतरी रैनी भैनी राय रतन, दुर्गा देवी तोरे सीता, बोलो गौरी गौरा की। अब ये आखिरी गाना म पहुंच गे, अइसे वाली। तहन ओकर चालू हो जाथे आखिरी वाला। गौरी सुते मोर गौरा, सुते सहर जाई। गौरी सुते मोर गौरा, सुते, सुते सहर जाई। बोलो दुर्गा मैया की। गाथे नहीं दाई। गौरी गौरा के दिन वो चौंर चढ़इया जप जप करत रथे। आधा रात ले कर सफर गई, तहन छीतत छीतत जप जिप, कइसे करबो दीदी? एला सुता ना तहन सुतबो। तहन चालू कर देथे, गौरी सुते, गौरा सुते। ते सुत ना, कतका सुतबे ते। गौरी गौरा काला सुतही वो? शंकर अउ पार्वती सुतही, अउ शंकर पार्वती सुत दिही, त दुनिया ल ते राखबे। वो नी सुते कभू। रामायण में लिखा है, सादर जपहु अनंग राती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। सब देवता सुतथे कबे फब जही, शंकर भगवान जीवन में कभू नी सुते। रामायण में तुलसीदास जी बताए हे, वो जिंदगी में कभू नी सुते। अउ जे दिन वो सुतही, पूरा दुनिया सुत जही। बोलो भागवत भगवान की। आज लंकापति रावण भड़क भड़क, घुसा के मारे, 15 घाव हो गे तुझ, बतास नहीं। तब बोल नी गोठियाय मंदोदरी, चिटकरे ना पोट अउ रोते रह, अउ नाक तीर तीर के रोय। कई झन रोथे त बिकट नाक तीरथे निमान से, अउ जे जादा नाक तीरत तहन समझ जाव, ओकर आंसू कम बोहाथे, नाके ह जादा बोहाथे। भेंट लगइया मन, रोवइया मन के बोहाथे, निमान से बोहाथे। हाँ, वो तो रो रो के चुप होही तहन कोंटा तहन जाके। बोलो भागवत भगवान की। आज मंदोदरी कोई जवाब नहीं दी। रावण के दिमाग भड़क गे। रावण गरजिस, मंदोदरी, मैं लंकापति दशानन तुझे वचन देता हूँ, तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। ये रावण का वचन है, वचन है, वचन है। तीन वचन हारिस। के वचन? मंदोदरी चुप। तीन वचन हारिस तहां चुप। रावण जबान दे दी, तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। ये वचन है, वचन है, वचन। मर्द के जबान का, मर्द के जबान। जे अपन जबान में कायम रथे ना, तिही सच्चा मर्द है। बोलो दुर्गा मैया की जय हो। एकर गोठिया अंती, ओकर की अंती, ओकर की। बिन पेंदी के लोटा सही ढुलकथे मर्द नहीं। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। मर्द एक जबान करथे, सच्चा मर्द। हाँ ते हाँ, नहीं ते वो नहीं मतलब नहीं। ये हरे जबान मर्द के। हाँ? ओकरे सेती कहावत हे, जबान में कायम रह, जेकर जबान हे, तेकरे मान हे। हाँ? वो कहि दिस मतलब ते मत चिंता कर भैया, वो कहि दिस मतलब ना, वो तोर काम ले करही, अइसे कथे नहीं। मतलब दुनिया जानथे जबानी आदमी ला, जेकर जबान में लगाम हे ते। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण वचन हार दी, मंदोदरी चुप हो गे, रोवई चुप। अब आंसू ल पोंछत हे। रावण कथे, ले अब बता, चुप हो गे, तोला का चीज चाहिए बता। मंदोदरी कथे, तोर लंका म मोला कोई चीज के कमी नहीं, कोई चीज के दुख नहीं। लेकिन सुनत रह ना मालिक। अरे त जब अउ दुख नइ हे त का रोत रोत? सुनो ना, हम बताओ ना कि 18,000 घरवाली रावण, रावण के सुवारी कतका कन हे? 18,000। अउ बेटा कतका कन हे? 1 लाख। रावण के बेटा के संख्या कतका? 1 लाख। नाती 1.25 लाख। उंकरे मारे पुर नी आत रहिस ओही जगह। पारा मन के लउका ला बसन दी। वो पूरा फैमिली हे लंका। बोलो शंकर भगवान की। मंदोदरी कथे, अतका कन बेटा हे, तभो ले मोर आत्मा में संतुष्टि नहीं। त का चाहत हस, बोल ना भाई, का चाहिए? मोला बेटी दे दे, मोला एक ठन बेटी दे दे, हे मालिक, इही मोर मनोकामना, अउ कुछ नहीं चाहिए। सुकुरदुम हो गे रावण। रावण हा बचन हारे रहय, लुगरा मुगरा कही, गट्टा गट्टा, फैंसी सामान कही, ते ठेला खरीद। ये दूसरा मांग दिस का? सुंदर बेटी, सुंदर बेटी, अजी लंकापति दे दो, लंकापति दे दो। सुंदर बेटी, सुंदर बेटी, स्वामी मुझे दे दो। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। जय हो बजरंग, जय हो बजरंग बली, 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 जय हो बजरंग बली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। सुमिरन से सबकी विपदा टली। तेरे सुमिरन से सबकी है विपदा टली। जय हो बजरंग बली, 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 जय हो बजरंग बली। बोलो बजरंग बली की। भगवान की लीला देख, सुकुरदुम हो गे रावण। काबर? बेटी बेटा ला ते बनाए बर सकबे का? कोनो सकही का? अचुक मन सकहू का? त नहीं, नहीं कहा। नहीं सके, कोई नहीं सके संतान बनाए, केवल ब्रह्मा ला अधिकार हे। हाँ, सुकुरदुम हो गे रावण ह। मैं तीन बचन हारे हंव, किसी के नोनी वोनी मांगथे। सुटो सुटो निकाल के भीतरी। अब परछी म बइठ के गुने, अब का करों? अब नहीं कहे ल सकूं नहीं। मेछा ईंट के कर दिए। तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। नोनी कहाँ ल दों? काबर बेटी बनाए के ताकत रावण कर नहीं हे। रावण सोचे, का मुंह लेके जाओं मैं, नहीं सकों कि पूरा दुनिया के सामने डंका पीटथों। देवता तक मोर देखे पल्ला भागथे। त रावण रेंगे, रद्दा में को झन देवता देखे सुटुर पुटुर हो जाए। कई झन देवता चमका दे हे रावण। इधर, एतिया। वो छोटे डिपाट वाला कहे, "काय? चल हमर कोटना में पानी भरबे का?" नहीं केहे ल धरे तलवार ला तीरे रावण ह। डर के मारे वो छोटे डिपाट वाला देवता ह सीधा लंका जाए रावण सन। बोर के बटन कते कर हे का? देवता ला अपन घर में पानी भरवा दे, अतका बलवान रिहिस रावण। त धरती डगमगाए नानमुन बात हे का? नहीं त एक झन के रेंगे ल धरती डोलही, अतका प्रतापी रावण। रावण सोचे का करों, कइसे नी सकूं कहाँ? बड़ा जिद्दी हे रावण। नहीं, मैं झुकना पसंद नहीं करूंगा। हाँ, कुमारी लक्ष्मी यादव कांड़े 50 रुपया और गुंजन डेमिन निर्मलकर कांड़े 50 रुपया और हरिश्चंद्र पडोटी कांड़े 50 रुपया और कुमारी युक्ति साहू कांड़े 100 रुपया सादर समर्पण करे हे। समस्त दानदाताओं की जय होवय भैया तोरे, जय होवय दान के देवैया तोरे, जय। जय होवय भैया तोरे, जय होवय दान के देवैया तोरे, जय। जय होवय भाई तोरे, जय होवय दान के देवैया तोरे, जय। जय होवय भैया तोरे, जय होवय दान के देवैया तोरे, जय हो। दान के देवैया तोरे। करना चाहिए, दान दिए नहीं घटता। यदि तोला दे के लइक भगवान बनाए हे, तो कहीं ना कहीं दान पुण्य करना चाहिए। काबर? तोला दे हे भगवान, अब वो देबे, तेला पाबे। हैं? गरीबों की सुनो, वो तुम्हारा सुनेगा। तुम 1 पैसा दोगे, वो 10 लाख देगा। बोलो शंकर भगवान की जय हो। सही ब्यास देव ये कोई। लेकिन का करबे, कई झन महतारी मन नहीं, कुरुर मुरुर करथे, मुहुल मुरकेटे सही। मंगइया आथे तब, तुंहर गाँव के मन ला नी कहत भाई, हमार दहान के मन। त, आई हमन देथन बहिनी, हमर गाँव म उसने कथे, उसने कथे। हाँ। कई झन के मुंह बिगड़ जथे। एके दिन चार पांच झन मंगइया आगे नहीं, कोहमो कोहमो करत होथे। धुरकी धरथे पांच पांच झन हो। एकरे मन बर कमाथन हमन। त पांच झन ला ठोमा ठोमा दे देबे, त तोर कोठी सिरा जही का? नहीं सिरा। त एक झन घर ला लिपत रहय, घर ला लिपत रहय, पहिली लिपई बहरई अब्बड़ चले, चले नहीं, गोबर पानी, करिया माटी, बिहनिया किन गली म रेंगते नहीं पहिली, ते चौरा मन ला सब दाई माई मन अइसे करत रहय। एको झन सियनहिन, सिसरी ल कार पारत हस माताराम, सिसरी नी पारहूं त हुदरा जथे बाबू। कोंटा हुदरा जथे। अउ अइसे करथो ना त सोच जाथे पोतनी ह का। हैं? लिपई बहरई अब्बड़ चले पहिली। हाँ, अंगना ला गोबर पानी म लिपे, बोलो दुर्गा मैया की जय हो। कतका पवित्र रहय अंगना। हैं? सुरहीन गइया गोबर मंगा ले भाई, हरी अंगना लिपाए हो। सुरहीन गइया के गोबर मंगाए भाई, सुंदर अंगना लिपाए हो। सुरहीन गइया के गोबर मंगाए हो दाई, सुंदर अंगना लिपाए हो। सुरहीन गइया के गोबर मंगाए भाई, सुंदर अंगना लिपाए हो। बोलो दुर्गा मैया की। अब तो गोबर खोजे लाग। हाँ? कई जगह गौरी गणेश बनावे, धन गोबर लानबे कहथे, वहाँ पारा जाही। एको कना करत हे गोबर, तेला उठइया मन उठा डार। पहिली घर घर गइया रही, घर घर, हर घर में गाय। दीपावली के दिन खिचड़ी खवाए बर जेकर कर नी रहती, ते उन्हीं बछिया नानचुन लेके लानती, हमर घर कइसे जुच्छा खिचड़ी खवाए। अब घर में हे तेला जंगल दल। काबर? वो नवा हे ते, नहीं, गोबर नहीं डालूंगी। बड़ा विचित्र माहौल बन गे आज, हाँ? गइया रखना पसंद नहीं हे, काबर? कोन टेंशन पाले? टेंशन कथे। गरु गाय रखई ल टेंशन। त कोन पीरा बढ़ जाई, कोन घास बढ़ जाई, कोन गोबर कचरा। तेकर ले जंगल धान खेत। त ओकर भोगना ल भोगबे, सुरता राख, बोलो दुर्गा मैया की। जय हो। जो गौ की सेवा करता है, भगवान उनकी सहारा करता है, और जो गौ को सताता है, जो गौ को दुख देता है, वो कहीं का ना रहता है। बोलो गौ माता की जय हो। आज देख, भगवान के लीला। वो लिपत रहय अउ लिपत लिपत भीतरी डहन जात रहय, अइसे अंगना नी रथे वो, मुहाटी कर ले, लिपत लिपत जात रहय। ओतकी बेर एक झन दाढ़ी वाला बाबा आगे, अउ मुहाटी में आवाज दी, "भिक्षा मिले माता, भिक्षा मिले।" अउ ओतने किहिस अउ सीधा खुसर गे। अउ लिपत लिपत जात हे तेमे रेंग दिस। उद्दे लिपे रहय। चक चक, चक चक। लिपे रिहिस ते रेंगिस त चक चक। उकल गे। लिपइया के दिमाग बिगड़ गे। इतने लिपे हो यार भाई, उकल नहीं खड़े रहते। नहीं हे, नहीं हे किती, नहीं हे किती। साधु लहुट गे। बिहान दिन फेर लिपत हे। उच्च वाला ला ओतकीच बेर। भिक्षा मिले माता कहिके उच्च दाढ़ी वाला फेर आगे। अउ किहिस अउ खुसर के फेर रेंग दिस वो। चक, चक, चक। लिपइया के दिमाग बिगड़ गे। लिपेच के बेरा था। अब लिपे रथो तेमे खुद के रेंग देथा। अब उकल जाथे। गुस्सा के मारे कहीं नइ हे का रे? तब पोता रिहिस, पोता, वो पोता ल धरिस, अउ वो लिपइया, वो दाढ़ी वाला बबा ल फेंक के मारिस, फेंक के घुस्सा, टप ले वो दाढ़ी वाला झोंक लिस पोता ला, अउ झोंकिस अउ का किहिस, दाई, आज दे हस ते मोला, दू दिन में आज दे हस ते मोला, पोता दे हस का? अउ वो फेंक के मारे रहा, टप ले धर लिस दाढ़ी वाला, आज ते मोला दे हस दाई पोता, जा मोर आशीर्वाद। इही दिन के आत ले तोर अंगना म पोता खेलही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ वो दाढ़ी वाला गायब, दाढ़ी वाला रोय वो पोतनी वाली, दू दिन ले मोर घर आय प्रभु, मैं तोला नी चिन्हे सकेंव, मैं तोला पोता म फेंक के मारेंव, अउ ते मोला पोता के आशीर्वाद दे दे। मैं अभागिन तोला नी चिन्हे सकेंव। तब पछताए का फायदा जब चिड़िया चुग गई। इसलिए कहते हैं, घर में कोई भी आए, मीठा बोली बोलो, चाहे वो मंगने वाला क्यों ना हो, है तो दो और नहीं है तो हाथ जोड़ लो। आज नहीं है बाबा, काली आ जाए। लेकिन कड़वा जबान नहीं बोलना। हाँ? का नाम? डोमन बढ़ई करमरी की ओर से 50 रुपया प्रभु के चरण में भेंट हुए हैं। बोलो उनकी जीवन भक्ति की। इसीलिए तो कहते हैं, अरे बड़े प्यार से मिलना सबसे दुनिया में इंसान रे, ना जाने किस भेष में बा। शाश्वत साहू कोलिहा पीरी, पूरी हो, हाँ, पीरी कहि डारे हो, ओकर बिस्कुट तहां चल दिस मोर ध्यान। अउ लइका बिस्कुट धरे, खा बेटी, खा, खा, खा। 100 रुपया सादर समर्पण करे हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। बड़े प्यार से मिलना सबको दुनिया में इंसान रे, ना जाने किस भेष में मिल जाए भगवान। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। बोलो भागवत भगवान की। परमात्मा की लीला देख, रावण भटक गे। रावण ला मंदोदरी मांग करिस, मोला बेटी चाहिए। रावण बइठ के गुने, अब का किया जाए, का मुंह लेके जांव, नी सकों। जे पति अपन पत्नी के मांग पूरा नी कर सके ना, ते अपन घरवाली कर जादा इतराय नी सके, अंठी अंठी नी सके। रट ले कहि देथे कई झन मन, हाँ, भाई, घर लुहू लुहू कथस ले, सुन, काय करही तहन मुड़ी ल गड़िया दिस। रावण कथे, नहीं, मंदोदरी के सामने मेरा सिर नहीं झुकना चाहिए। त कइसे करों? वो तो बेटी मांगत। तब रावण सोचिस, विचार के देख लेथों। काबर रावण पंडित हे, विचार के देख लेथों, हमर घर नोनी आय, खाबे कि नहीं? विचारहूं तहन पता। रावण बइठत विचारे बर, अउ जइसे विचारे बर बइठत रहय, रावण ला ख्याल आ गे, का बइगा के बइगई ह घर में नी लय, बइगा के मंतर ह घर में नी लय धरे। ओकरे सेती कहावत हे दुनिया में, का बइगा घर लइका नहीं अउ बढ़ई घर पिढ़न। काबर होथे उसने? वो बइगा ला जो साधन मिले हे, वो शक्ति ला अपन बर उपयोग मत कर कथे भगवान, जगत के कल्याण बर उपयोग कर। बोलो शंकर भगवान की जय हो। खुद बर नहीं, दूसरों के लिए करो, क्योंकि आपको जो शक्ति दिया गया है वो परोपकार के लिए। ओकरे सेती कहावत बनाय हे, बइगा घर लइका नहीं, बढ़ई घर पिढ़न। रावण कथे, नहीं, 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 नहीं। मोर बर मैं नी विचारों भइया, अंते तंते बता दिही त। तब बिचरइया बलइस लंकापति, चार पांच झन बिचारने वाला। अब सबके तरीका अलग-अलग बिचारे के, हाँ? कोनो दिया बत्ती में देखथे, कोनो धान में, कोनो चाउर में, कोनो सुपा में, अलग-अलग तरीका रथे, अपन-अपन गुरु के दीक्षा। रावण के अंगना में पांच विचार वाला बइठे, पांच झन। अब पांचों के पांचों कथे, का विचारना हे महाराज? हमर घर नोनी आही धुन, देखो, देखो। नोनी होही धुन नहीं ग। ये मन बिचरइया मन देखे रहवल। 1 लाख बेटा हे त नोनी कहाँ दे? अब्बड़ संख्या बढ़ जाथे कई झन के नोनी देखत देखत। हमर गांव में अबे दू झन हे हमर गांव। त ओह बाबू देखत देखत। इहाँ नोनी देखत हे ना, हमर गांव दू झन हे बाबू देखत देखत। हाँ। फेर दारी नोनी, ले ना अगले वाला मही बाबू कहाँ सुन डोकरी मन। फेर लेके नोनी, सात झन हो गे नोनी, सात झन। अब वो नाम नी कहांव, काबर यूट्यूब में डलही, हमर गांव म देखदार ही नहीं, वो भड़क जाही मोर बर। ता, हाँ, सात झन नोनी, वो बाबू बाबू कहत रहिथे, चल सीधा अस्पताल चल अब भाई। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज रावण के 1 लाख बेटा अउ बेटी चाहिए। विचार के बताओ, हमर नसीब में हमर घर बेटी आही कि नहीं? विचार वाला मन अपन अपन लगाइन आंकड़ा, अब विचारे लग गे। बनेच बेरा हो गे बिचरइया मन ला, घात बेरा हो गे। रावण भड़क गे, पहला नंबर के विचार वाला कथे, खड़े हो, खड़े हो। अतका बेर ले नहीं विचारे तक। का दिखही तोर विचार में तेला बता, अउ जा। खड़े होइस ते साफ किहिस, हे लंकापति राजा, मोर विचार में, हाँ त का दिखही? टुरा, टुरा जी। टुरा, टुरा। ते जा, तोर विचार गुडुच गुडु का, गुडुच गुडु। तोर में गुडुच गुडु, तोर में गुडुच गुडु। विचार वाला मन का कह दिन, हे लंकापति, तोर नसीब में बेटी नहीं है, तोर नसीब में बेटी नहीं है। रावण भड़क गे। चलो, मैं लंकापति रावण दिग्विजय जब सारी दुनिया को जीत सकता हूं, तो कर्म लेख भी बदल सकता हूं। गरजे लग गे रावण, मोर नसीब में नहीं लिखे, तहूं लान के रहूं। जिद्दी, मैं अपन सुवारी कर नी सकों कि नी कहूं। मैं बेटी पाहूं अउ जरूर पाहूं अउ पाके रहूं। फेर कइसे पाहूं? लेकिन पाहूं। सोचिस, क्या किया जाए? नसीब में नहीं है कहा, लेकिन मोला बेटी पाना। राजपाट सब छोड़ दिया, बेटी पाए की जिद में लंकापति रावण, अजी राजपाट सब छोड़ दिया। का काम करिस? अरे तप करने जी जाते हैं, राजपाट छोड़